कि आर्मी ती रिटायरमेंट मनर की इन्ना बरचस और तंगआ समाज के बारे में सोचस और कहीं ना कहीं तंगआ ओन्टा विचार नंजस कि एंगा गे ओन्टा संगठन कमअर की दौले तंगआ पुरखारिन, तंगआ ख़द्द ख़र्रारिन, तंगआ अयंग बंगारिन नम ओन्टा डहरे नू आध्यात्मिक ओर होत ए ओन्टा डहरे कमअर की संगे संगे बिरसा दास भी रअदस आर्मी रिटायरमेंट। इन्ना जमर सोचआ लक्कनर समाज नू एकासे परदोत, तो आरिन भी एन बहुत इस मंच ती, इस पद्दा ती एन कोटि कोटि धन्यवाद नंदन।